निशा, ए निशा। हाँ माँ। के करे थी भीतर? किमे ना। रै बदकार, के करके छोड़ेगी? लिकड़ जा मेरे ढूंढ म्ह तै। अरे मेरा बेटा अन्ना छोड़या तन्नै, हैं? अरे इब तू क्या क्या ना खा के मरेगी, मन्नै बता तो दे, लिख तो दे, अक इब इसका नंबर है। माँ, के कहण लाग रही, के मन्नै इब के कर दिया इसा? कोन्या करया तन्नै? किस किस तै जवाब देती है, हैं? न्यू बता दे तू मन्नै, दुनिया के बेरा के के कहण लाग रही है। बात सुन ले, बहुत हो ली है बस। इस घर में मैं तन्नै किसे कीमत पर भी नहीं रख सकती। अपणा बोरिया बिस्तरा बांध अर इस घर तै चालती हो ले, बस बता दी। मैं कड़े जाऊंगी? मेरे लेके कुएं में पड़े अर झेरे में लिकड़, मन्नै तेरे तै कोई मतलब कोन्या। जब मेरा बेटा कोन्या ना, तो मन्नै बहू की भी कोई जरूरत कोन्या। क्यों रह है इस घर में? माँ, किसी बात करण लाग रही है, अर इस घर में ना रहूंगी तो कड़े जाऊंगी मैं? मेरा भी तो घर सै, ब्याहली आई थी इस घर में। तेरा घर था जब ताईं, जब ताईं मेरा बेटा जीवै था। मेरा बेटा मर गया, इब इस घर तै पास पकड़, मन्नै कोई जरूरत कोन्या, ठीक है ना? तो मैं इसा हाल कर दूंगी, अक खां ना कुत्ते खीर, मन्नै मजबूर ना करै, ए ले बस। तो माँ, मैं जाऊंगी कड़े, मेरा ठिकाणा के? तू कित्ते जा, मैं तेरे पाछै हांडूंगी। माँ। मेरे लेखा चाहे कित्ते चली जा, पर आड़े तै चली जा, मेरी आंख्यां आगे तै दूर चली जा। मैं अपणे बेटे के घाऽ नै नहीं भूलण पा रही हूँ, तन्नै देख देख के ना मेरा इम्तिहान ना ले। माँ, मैं थारे तै दूर ना होणा चाहती। मन्नै कोन्या राखणी अपणे धोरै, मैं एकली ठीक सूं, समझ गई? माँ, हाथ जुड़वा ले, इस घर तै जाण की मत ना कहै। इस घर में कितने सपने हैं मेरे। टूट गए वो सपने, जो देखे थे ना तन्नै, वो टूट गए। अर इब इस घर में ना तेरा कुछ भी नहीं बच रहा, अक जिसके कारण तू आड़ै रहवै, अर मन्नै तेरी जरूरत कोन्या। चली जा आड़े तै, ना मैं खप्पर भर दूंगी, समझ गई? मैं वा शेरनी हो रही हूँ, जिसका बच्चा रचे, इसका हक भी मर जाया करै। मन्नै उकसावै मतना। माँ, पां पकड़वा ले, मन्नै इस घर तै ना काढै, मैं कड़े जाऊंगी? अपणे धोरै राख ले माँ, तेरी सेवा करणा। मन्नै सेवा की जरूरत ना है, सेवा ना मेरे टूट गए के, हैं? अरे मैं तो बेटे नै बिठा राखी हूँ, तेरे बरगी नै तो मैं पां कै बांध के मार दूं, निर्भाग कुलच्छणी। माँ, तू मन्नै चाहे कितना अच्छा बुरा भला किमे कह ले, मैं इस घर तै ना जाऊं। हाथ जोड़ूं माँ, ना जाऊं मैं इस घर तै। तू ना मानना न्यू, मन्नै बेरा तू क्यूकर मानेगी। माँ। पकड़ तेरी पे झंडी, अर इन्नै ठा आड़े तै, अर आड़े तै रफा दफा हो जा। माँ। लिकड़ आड़े तै, पकड़ अपणा बैग। अरे वाह, वाह, वाह। इस घर में पां ना टेक दिए, ना पायां नै कतर दूंगी। मेरा भामा तू कित्ते भी जा सकै। अब माफ कर, म्हारी गलती होगी। अब तो मेरा बेटा जाए पाछै भी राख ली इतने दिन। माँ, मेरी चली जा। माँ, मेरी क्या गलती है? तेरी कोई गलती कोनी। तन्नै मैं राजी राजी कहूँ, आड़े तै चली जा, बस चली जा। चली जा का मतलब चली जाओ है। बाड़ कै ना आजिए, कदे आड़ै कुआड़ां नै पीटै ना। माँ, मेरी बात तो सुन। माँ, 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 एक बार बात तो सुन मेरी। माँ, इसमें मेरा के खोट है? मन्नै किस तै के कही है, माँ? मन्नै किसका के बिगाड़ा है? मेरे इतने माड़े कर्म क्यों लिखे भगवान तन्नै? भाई, बाबू, भाभी, कड़े गए सारे? भाई, भाई, राम राम। राम राम। राम राम भाभी। के लेणा के मतलब, घर सै मेरा, आ ना सकती के? तो इसा घर था तेरा, जो तैं था, ब्याह दी थी, वो ही तेरा घर सै। किसी बात करे है भाई? किसी बात की? सही बात करूँ, इतने खर्चे ना फूक दे म्हारे पे। भाई, मैं थारा खर्चा करवाण ना आई, मैं तो बस थारे तै मिलण आई हूँ रे। इब मेरा इतना भी हक कोनी के इस घर में, अक मैं अपने भाई भाभी तै, बाबू तै मिलण आ जाऊं? कौन सा हक? किस हक की बात करे सै तू? मुंह उठा के चली आई, शर्म कोनी आई तन्नै? भाभी, किसी शर्म, मेरा अपना घर सै यो। अर बाबू कड़ै है भाई? पड़्या इस कमरा में। पड़्या? और मरे बरगा हो रहा सै वो, हांडदा ना फिरदा ना, पड़्या है बस एक कानी। रोटी दे द्यां दो सुबह दो सांझ नै बस। अरे रोण धोण काम तो है कोना, तू जा, वापस जा। वापस जा, मैं बाबू तै तो फेट ल्यूं एक बार। के फेट राख्या बाबू तै? के करेगी फेट के? अरे एक बार तो सोच ले, तेरी भाण सूं मैं। भाण सा, अपणा आदमी नै तो खा गई। अरे म्हारे घर का नाश करण आई है के तू? भाभी, किसी बात करे है, मन्नै के जाण के मारया वो? जाण के मारया है तू, अपसगुणी है तू। जिस दिन से उस घर में गई है ना, उस घर का नाश होण लाग रहा है। अर आड़ै थी, आड़ै 16 दिन का दिन आए, तेरे जाए पाछे किमे दिन उभरे सैं? कित उभरे है, इब आगी ना, लाग गया कलंक की। सही कहवै है, बाबू खाट में पड़ गया, माँ भगवान नै ठा ली। भाई भाभी किसके रे? तन्नै थोड़ी सी भी दया ना आती के? तेरी भाण के ऊपर इतना बड़ा पहाड़ टूटा अर तू न्यू कहवै, इस घर में बरकत कोनी होती। तो ठीक कहण रह्या निशा। तू आड़ै थी जद्दे बाबू खाट में पड़्या था, तू थी आड़ै जद्दे माँ मरी होगी। एक बात बता, तू अपणे भाई का घर बसता देखणा चाहवै, कोनी देखणा चाहवै? अक इस घर नै उजाड़ण आई है? ना भाभी, मैं तो चाहूँ हूँ कि मेरा भाई हंसता खेलता बसता रहवै। मेरी ए गलती होगी थी जो मन्नै न्यू सोची मेरा भाई सै अर मेरे दुख नै समझेगा। मैं ए गलत थी जो यो सोच के आई। इब बेरा लाग गया ना, चली जा। अपणा घर सै। जिस पांव आई है ना, उसे पांव तै वापस चली जा। चली जाऊंगी, पर बाबू तै फेट के। अरे जाण दे नै, फेट लेण दे, रो लेंगे दोनों बाबू बेटी आपस में। अरे आगी म्हारी खुशियां पे गैण लगाण। ये चली जाएगी, किमे चाय घूंट बणा दी तो बणा दे, नहीं टाल कर दे। चाय बणा के प्याऊंगी मैं इसनै। टाल कर दे, पहलां ए कहण लाग रह्या हूँ मैं तो। ठीक सै, माथा खराब है, बाजार में जाके आऊँ। बाबू। बाबू। बाबू, या निशा। के हालत हो रही है बाबू या? ठीक सूं, पर तन्नै देख के ठीक कोन्या मैं। यो के हाल बणा राख्या तमने? बेटी, तेरे बाबू कै लकवा लग गया। बाबू, दवाई ना दवाते, देखभाल ना करते हैं तेरी। तू चिंता ना कर बाबू, मैं आगी ना, मैं ध्यान रखूंगी तेरा, मैं करूंगी तेरी सेवा। बेटी, किसी सेवा है? ये मन्नै घर तै काढण नै हो रहे सैं। तन्नै कड़ै काढ, तन्नै कड़ै राखांगे लाडो? लाडो, मन्नै सारी बात सुण ली इनकी। मेरी बेटी, तू उड़ै चली जा, तन्नै करना। बाबू, किसी बात करे, तन्नै इस हालत में छोड़ के मैं क्यूकर जा सकूं? ये तो तेरा ध्यान भी ना रखते, इनके लेखे तो तू मरे बरोबर सै। बाबू, मैं ना जाती इस घर तै, आड़े रहूंगी। दो गाली दे लेंगे, मार लेंगे, इस तै फालतू के करेंगे? मैं तेरे छोड़ कर ना जाऊं बाबू, मैं करूंगी तेरी सेवा। बेटी, ये तेरे भाई भाभी कोन्या, ये कसाई सैं कसाई। मन्नै सारी सुण ली मनाड़ बात। ये भाई भाभी और तो तेरे सिर पर हाथ धर, तेरे तै बड्डा भाई सै। इज्जत तै बोल, न्यू थोड़ी बोल्या करां धी बाहण नै, बोले चली जा उल्टी। तो बेटी जिब्बे कहूं सूं, जिसी दशा में मन्नै राखेंगे ना, मैं उस ढाल रह लूंगा। बाबू। बेटी, आड़े, ओड़े चली जा बेटी, ओड़े। बाबू, तू भी या बात कहवै, तेरा तो मन्नै सहारा सै, अर आज तू भी अपणी बेटी नै न्यू कहवै। अब ज्यूकर ये राखेंगे, मैं रह लूंगा, तू जा याड़े तै। बाबू, बाबू, जन्म दे राख्या तन्नै मेरे तै, क्यूकर छोड़ दूं मैं तन्नै इस हालत में? मेरे तै ना देख्या जाता तू इस हालत में। मानूं सूं बेटी, मन्नै तो जन्म दे रखा सै, मेरी इस घर में चालती कोन्या। मैं ही एक दो टुकां का आसरा पड़्या सूं आड़ै। जे मन्नै रोटी कोन्या तो लाडो मैं तन्नै कित तै खुआऊंगा? देखो बेटी, मैं मजबूर सूं, तेरे बाबू नै माफ कर दिए। माफी मांगण की जरूरत ना तमनै। मैं अभागा बाप सूं कि मेरी बेटी घर ना आवै, पर उसनै मानूं मार तै चली जा। यो तो मेरी किस्मत है बाबू, ना कोई माँ बाप अपणी बेटी नै दूर करके राजी कोनी। चली जाऊंगी मैं। मेरे लाडो नै खुश राखिए। माटी तो भेज दी, कदे चूल्हे नै पाड़ूंगी अर कदे मड़ा लिपूंगी। बुआ। अरे, आ गया राम। राम राम बुआ। भाई राम राम, आजा बैठ जा। और बेटा? ठीक हूँ बुआ। तेरा बाबू ठीक था? और के, मेरे बाबू नै तो भेज्या हूँ। किसा के काम हो गया था? काम के हो गया था भाई, वो क्या करना, एकला अर बेअकला, इब एकली रहगी इस घर में, को जी लागता ना भाई। को जी लागता ना, भाभी रहा करती, हैं, वा भी तन्नै काढ दी बुआ। ये अच्छी बात सै? न्यू बता, कित जागी बेचारी वा? भाई, तू न्यू बता दे, तेरी बुआ नै इतने साल हो गए इस घर में, आज तक कदे किसे नै बात तो कहण की छोड़, कदे तू तड़ा करके बात ना करी। अर भाई उसके लागे थे उलाहणे आण, कई लुगाइयां नै बेरा ना के के बताई। ए भाई न्यू बता दे तू, क्यां का सहारा डाटूंगी? अर भाई मन्नै तो टक्कल दी, देखी जाएगी, जड़ै बेटा गया, के करूंगी मैं बहू का? तू लोगां की बातां में क्यों आई? लोग तो भिड़ाऊ हैं, तन्नै के बेरा कोनी बातां का। भाई, चाहे भिड़ाऊ लगा ले, चाहे किमे लगा ले बेटा, मन्नै तो यो कर दिया। अर भाई बात सै बेटा, खूंटा कै ताण बाछड़ू कूद्या करै, जब खूंटा ए कोन्या, तो बाछड़ू नै क्यां कै बांधूंगी? आज लुगाई उस बळ कह है, तड़कै के बेरा कौन लोग के के कहवैगा, भाई मेरे पै तो को सुणी जा ना। बुआ, मैं तो अपणा लोगां की बातां पे क्यों जाण लाग रही है तू? कहण दे, दुनिया तो कहण की बणाई। क्यूकर कहण दूं राहुल, न्यू बता दे क्यूकर कहण दूं? कि तू न्यू बता। अरे कोई बात ना, तेरा भाई बात सै फूफा चल्या गया। अरे भगवान नै, बेटा भी प्यारा हो गया। बुआ, तू तो क्यों रोण लाग रही है? जब बेटा ए कोन्या, तो इसका के करूं? कोई बात कोनी, तन्नै मेरे बाबू तै कही, अगर राहुल नै भेज दे, तो मैं आ गया कि मैं तेरे धोरै रहूंगा। ठीक करे बेटा तन्नै यो तो, कम तै कम तू आ गया, तै जवान गाभरू छोरी हो रही है, कम तै कम न्यू तो हो जाएगा, बाहर भीतर जावै भाई, बिठा ल्यावै, इन्नै छोड़ आवै और घर का एक आधा काम कर दे। ये मेरे पै तो इतना होता कोनी बेटा, धीण बीमार रहण लागी। अर भाई कल दवाई ल्याई थी, दो दिन हो गए इसे ठाडा ताप चढ़ा है। ठीक सै बुआ, तू चिंता ना करे, इब मैं आ गया हूँ, ठीक है? अर ना बेबे टेंशन ले तू। तन्नू ए। इब के कहेगी बुआ उसने? अरे, आया सै इतनी गर्मी में, पाणी बणवा द्यूं, चा पियोगा के? किमे कोनी पींदा बुआ मैं, ठीक सै। मेरा बाबू नू बोल्या, भाई अपणा नहाओ तो नहा लेना, टाल कर दे। न्यू का न्यू आ जाए। और न्यू का न्यू आ जाए मैं तो। तेरा बाबू की के ओड़ है, म्हारा तो वाए सहारा सै भाई। तन्ने बेरा है बुआ का तो आगा आग ना पाछा पूला। इब इसने बेटी ने ब्याह दूंगी, के रह जाएगा, घर खाण ना होगा, क्या करना? तो म्हारे धोरे रह ली बुआ, ठीक सै, और तो क्या होता? अरे, यो ढूंढ सै तेरा फूफा की निशानी, न्यू सोचूं इसमें पड़ी रहूं, क्यों गई? अरे भाई जी लागे सै, न्यू कह्या करें राहुल, चाहे कित्ते हांड्या हो, पर चेहरे का जी ढूंढ में आग लागे सै। हाँ, दूसरा घर है, तो वाए समझ चल्या कर। वाए तो बेटा, अब ठीक हो गया, तू आ गया। मैं तो आज इब्बे कह रही थी तन्नू ने, मैं भी फोन तो कर दिया तेरा मामा धोरे, बेरा ना छोरे ने भेजा है, क्यों भाई, यो है तो खेतां का काम हो गया, बाड़ी बूड़ी बोणी सै, बाजरा। तन्ने नू बेरा बुआ, घर ना सोनू रह, उसकी बहू रही, हाँ, अर मैं और छड़ा मलंग। ए भुडंगर ने भी, इन गुदड़ां में भी कदी बास कर राख सै। के करूं तेरा? हाँ बेटी, हिम्मत कोन थी उठण की। फिर गुदड़ा लगा मुत्ते का के? के हो गया? हिम्मत कोन थी। देख के हाल करा के, सेड़ा रखा कमरा। तो तू के रहता हूँ मैं? अरे, तू तो सफाई ना करूँ के इसकी? कर राखी सफाई। को सेंट सेंट पड़ा तो छिड़क दे एक बारी, थोड़ा सा। मैं तो नू कहूँ, इसके धक्के मार के इसने पटक के घेर में। ठा दे बेटा तू। आ लिया। अरे बेटा, सस्ता है। कित्ते का नहीं मरे तू? क्या हो रहा है? बीमार तो हो रहा, तो दिया हो रहा। बेटा बैठ जा। हाँ, बता। जी तो कोनी करता। न्यू कोन था बेटा, वा छोरी किसका बड़ा गिर है? अरे हमने एक कुख तै जन्म ले रखा सै, मत ना बना माटी करो छोरी की। के बात? हमने ठेका ले रखा है उसका, हैं? रुक जा जेठानी। मानना हाँ, हमने एक कुख तै जन्म ले रखा है। फिर मन्ने न्यू बता बापू, उसने कसूर ना दे पता हो, और किसे पता हो जाए। कर्म तो म्हारे फोड़ने थे ना उसने। ये तो भगवान जन्म दे सै, किसका लेणा जन्म, किसका नहीं। देख। कौन भाई बणा सै, कौन बेबे बणा सै। न्यू बता, जामी तो वो मेरी माँ ने खागी, हैं? तू खाट में पड़ गया, ब्याही और सलाह कर ले, जाण दो खसम मर गया उसका। अर जै एड़े रखोगे ना उसने, तो कोई दिन में म्हारो नंबर आ जाएगा। के खसम उसने मारया सै, ये सारे नसीब के खेल सै। हाँ, नसीब के खेल सै, तन्ने तो कह दी, तेरे तो सदी की। नसीब के खेल कोना, तेरी बेटी अभागण सै, कसूणी सै ना। तेरे आगे हाथ जोड़ूं सूं। हाथ जोड़ूं सूं। देख, बहू तो पहले बात ही महान सै, ये तो पाछे आई सै। ओ बाबू। तू इसका कहे मचा रहा। ज्ञान की गुदड़ी ना खोल तेरी या। ज्ञान की पिटाई बंद रहा। हमने बेरा, हमने के करना है, के नहीं। सही गलत की हमने पिछाण हो रही सै, ठीक सै। यो इस घर में उजड़वाना चाहवे है और किमे कोनी। ये तो दो रोटी इतने टाइम पे मिलने लगी, इतने स्वाद ही कोनी आएगी। बेटा न्यू कहा करे, भाण भाई का किसने बांट्या रे? अरे भाण धोरे तो भाई खा ले, अरे भाई धोरे तो बेबे खा ले। अरे छोरी भी इसा जुलम ना करो रे। अरे कौन बाड़ेगा उसने, कौन रखेगा? खराब माटी हो जाएगी मेरी बेटी की। अरे कर लो किमे दया बेटा, कर ले थी भाण पर दया। खराब माटी? मन्ने न्यू था कसर के रह रही सै, जब उसने लिया है ना रे, तो जमा खराब माटी हो जाएगी। पर स्याणा, सही रहा, टेम रहते सारी प्रॉपर्टी अपना नाम करवा ली। नहीं इस बुढ़ंगा का के भरोसा था, सब किमे उसके नाम करवा देता। ए, तू तो ना बोले, तू तो लुगाई जात सै। मैं तो कहूँ चुप रह जा। ए, तन्ने तो बेरा सै लुगाई जात के बोझा, बोझा भारी सै। ए, न्यू बता दे मेरी बेटी कड़े पड़ जाएगी। तेरी बेटी के खाओगी, के कोनी खाओगी? मेरे का थोड़ा डोट रे ना चले, तेरे ब्याह किसे ना उड़े रह लेगी। ठीक सै। तो जहर खा के मरो, हमने उस चीज का कोई मतलब कोना। तन्ने टेम पे टूक मिल रहे है ना, अब ना चाहिए तन्ने। तो मन्ने भी साल पास दे दे जाके मैं के करवाएंगे टोका का? घर में जाके मर जा, म्हारा नाम क्या लेवे है? ये म्हारा बदनामी करवावा के हमने औलाद ने बाबू मार दिया है। मार तो कसर भी कोनी छोड़ रखी रे। टेम पर तेरी सेवा पाणी होण लाग रही सै, के मार दिया? मैं तो हूँ, इसने ठाकर घेर में ही दिया। मेरा पता कोनी हो इस घर में। जब तक मन दिखेगा ना कैसा भी, मेरे बस झुंझुन उठेगी फिर। हाय बेटी, घर में भी लोए बोला के नहीं, फिर तो तेरे बाप का हक है। मेरा बाप क्यों कर लेगा कि तू? सही में बात क्या? उनके गाड़ी सै तीन तीन चार चार, नौकर ला रहे खेत में काम करने। अरे, आड़े रे। हाँ बेटा, गाड़ी थी, बीबी बन जाइए, मन्ने जुए में छोड़ दो, फिर बैठ जी उस पे। बाबू, बेफालतू की बात ना करे, हाथ धो ली सही पे। हे भगवान, किसा टेम आ गया। टेम सही आ रहा सै, जै तन्ने टेक के खाणा है ना, तो इस जबान ने बंद रखा कर। बस। बाद इसकी रोटी बंद कर दे बस। और इसे अपना अपना जाएगा, भूखा रहेगा तो। हाँ बेटी, कर दे रोटी बंद। अरे, के कमरे में भीतर है। थाम खाइयो आराम तै, थाम रहियो आराम तै। हम तो आराम तै यां, तू मर जाएगा तो हम आराम तै रह जाएंगे। दोनों घर कॉफी बना दे, माथा खराब कर दिया। हे मालिक, जड़े मेरी बेटी हो ना, मेरी बेटी का साथ दिए प्रभु, मेरी बेटी का साथ दिए। तू? माँ। के बात है? कोन्या उठी क्या है ना? मन्ने बेरा था, तन्ने कोई कोन्या उठा। जो धरती पर बोझ हो जा ना, उसने कोई ना उठा करता। माँ, पहले मेरी बात तो सुन ले। सोची थी मैं घरां चली जाऊंगी, पर उड़े भी जगह कोनी। अर मैं तो थारे ते एक और बात भी बताना चाहूँ। पहले एक बार मेरी बात सुन ले, खुशी की बात है माँ। अच्छा, इब तन्ने बेरा पट गया के इस घर में तै कौन जागा? या बताना आई है के? एक ने खा के छकी नहीं है। म्हारे घर तै तो खुशी जा ली, कई दूर जा ली, बावड़ के कोन्या आवे। जड़े मेरा बेटा गया ना, उड़े सारी खुशी गई। भगवान ने एक दिया था, वो भी ना छोड़ा। और सिर्फ तेरे कारण क्या मेरे घर में ना आवे ना, तो आज मेरा बेटा मेरे सामने होता। माँ, इसमें मेरी कोई गलती कोनी। थारा बेटा गया तो मेरा भी तो धणी था ना। और तेरा कै दिन तै धणी था वो? 2 महीना तक, 3 महीना तक, 4 महीना तक, 25 साल का। माँ, भगवान तै दे दिया। भले 2-3 महीना तै मेरा धणी हो, पर एक लुगाई के सपने जुड़ जा अपने आदमी की गेला। अर तब मैं थारे तै न्यू कहूँ थी कि इस घर में कोई मातम कोनी जा, बल्कि खुशी आओगी। तुम दादी बनने वाले हो। हैं? हाँ, हाँ, माँ। दादी? अरे किसका पाप लिया इब? माँ। किसका पाप मंडेगी मेरे सिर पे? माँ। मेरे बेटे का कोन्या यो? माँ, माँ, इसी कोई बात ना, पहले मैं न्यू कहूँ, किसे के बालक ना अपने बेटे का नाम कोन दूं मैं। माँ, यो किसे का कोनी, यो इस घर का, मतलब इस घर में, इस घर का ही वंश है, माँ। हूँ ना रहा गया, तब किसे और का पाप मेरे सिर मंडेगी। तन्ने मान भी क्यूकर ली? अगर मैं तन्ने यो बहाना बना लेगी तो डाट लूंगी। बहाना कोनी, साची कहूँ। हाँ, होगा साची, मैं कद नाटू हूँ, तेरे बरगी का साची पाओगा, क्योंकि यो मेरे बेटे का तो सै कोन्या, यो पाप मेरा बेटा का तो सै कोन्या, पर जिसका सै ना, उसके घरां इसने ले जा। और मेरे घरां ना, उस दिन भी तेरे तै कही थी, हड़पा ना धर दिए, और आज भी तन्ने न्यू कहूँ, अब मेरे घर में ना बड़ जाइए, चली जा आड़े तै, इस तै पहले अक मैं तन्ने अर इस तेरे बालक ने खत्म कर दूं, आड़े तै चली जा, अपनी शक्ल ना दिखाओ मन्ने। माँ, एक बार मेरी बात सुन। मन्ने कोई बात नहीं सुननी। माँ, मैं झूठ ना मैं मुंह के ऊपर किवाड़ मार दूंगी। माँ, तू चाहे मेरे जी तै मार दे। माँ, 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 यो थारा यार। चल, गंदी। माँ। गंदी। माँ, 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 कड़े जाऊंगी इस हालत में? माँ, खोल दे ना दरवाजा। माँ, झूठ ना बोलती मैं। माँ, यो थारा ही खून है। मेरा खून कोन्या। मेरा बेटा जांते रंगरली मनाण लागी। बाट देखा थी तू। अरे उसका आगे कर ले, ये काम करने थे तो तन्ने। अरे ना तो उसका आवे क्यों थी? उसका ना आवे, कम तै कम मेरा बेटा तो बच जाए। खागी खप्पर भरणी। माँ। अरे कुतिया, तेरे बरगी लुगाई किसे का घर ना बसाया करती। माँ। उजाड़ा करे। माँ, माँ, दरवाजा खोल दे। मेरे बेटे का बाप। माँ। कड़े जाऊंगी मैं, कोई ठिकाणा भी कोनी। भगवान, तेरे थोड़ा सा भी रहम ना आया के मेरे पे? इसी किस्मत क्यों लिखा था? मैंने किसका के बिगाड़ा था, जो मेरी गेला इतना गलत होण लाग रहा? भाभी, राम राम। ठीक सै के? हाँ, ठीक हूँ। तो रोण क्यों लाग रही है तू? क्या हो गया? ना, कुछ ना होया। अच्छा, भाई की याद आंदी होगी, भाई छोड़ के चल गया ना? हाँ, बस आ गई थी याद उसकी कुछ बात। तो तम झोला झाला ले रहे सो, के बात हो रही है? बात तो बताओगे किमे? कुछ बात कोनी, मैं तो घरां जाऊंगी। घरां? तो भाभी, रोण क्यों लाग रहे, न्यू तो बताओ। बस यही बात थी के घरां छोड़ के आऊं? ना, मैं आप चली जाऊंगी। आप चली जाऊंगी? भाभी, बात तो सुन। देख, तू रोण लाग रही सै। अर देख, भाई भी ना रहा। एक बात बताऊं, या जवानी है ना, न्यू ना कटेगी। रविंद्र, किसी बात करे तू? सही बात करूँ हूँ मैं, पूरी जिंदगी पड़ी है। हाँ? मेरी बात मान ले। देख, तन्ने बेरा है, मैं भी रांडा हूँ, अर मन्ने भी लुगाई की जरूरत सै। थोड़ी सी भी शर्म ना आती के तन्ने? भाभी हूँ तेरी, और नाता देख ले, के है म्हारा, और तू के बोलण लाग रहा है? कोई ना। इस मुंह तै भाभी, तै बुआ बण जा मेरी तू। आजा। मैं न्यू कहूँ, मेरा हाथ छोड़। मैं सही कहूँ हूँ। ए रविंद्र, मेरा हाथ बिठा के रखूंगा, 1% भी दुख ना होने दूंगा भाभी। कोनी आई आंट में। कोई ना, फिर थप्पड़ मारा नै यो गलत करया। वो नाट जांदी, कोई धोखा ना होंदा। इसका हिसाब तो इसने देणा पड़ेगा। इसने मेरा प्यार ठुकराया है ना, इसकी जिंदगी बर्बाद कर दूंगा। एक तो है विधवा, ऊपर तै एकली ही। कोई ना, मिलेगा मौका दोबारा। अरे जल्दी जल्दी बोच ले, ये अगले के पहुंचाने भी सै। थारे तै कितनी ए कह लो, टाइम पे काम ना करके दो। बेरा ना क्यां के लागे रहे सारी हाण। हाँ जी, क्या चाहिए आपने? राम राम ताऊ। राम राम तो ठीक सै, क्या चाहिए? मैं न्यू कहूँ थी, थोड़ा सा दूध दे दो। दूध दे दो? भूख लाग रही थी, किमे खाण पीण ने मिल जाता तो। अरे बावली, तू इतनी जुआन रही और या भीख मांगती आनी शर्म कोनी आंदी? किते काम कर ले, पैसे मिल जाएंगे, तेरा पेट भी भर जाएगा। क्यों न्यू दुखी होंदी हांडे सै? जी, मैं शौक में कोनी मांगती, मेरी मजबूरी है। मैं जब कहूँ, अगर थोड़ा बहुत खाण पीण का हो तो दे दो, आपकी बहुत मेहरबानी होगी। 2-3 दिन हो लिए, कुछ भी ना खाया मैंने, बहुत भूख लाग रही है। अच्छा, मजबूरी सै, भीख मांगणिया कोई न्यू ना कहवै अक मैं राजी खुशी भीख मांगू, सब न्यू कहवै मेरी मजबूरी सै। इसी के मजबूरी होगी? ना ना ताऊ, मेरी मजबूरी है सच्ची में। अर मैं न्यू भीख मांगती हांडू, 2-3 दिन हो लिए, मैंने कुछ ना खाया। अर मन्ने नौकरी कौन देवै था? अगर थारे धोरै कोई काम हो तो थम बता दो, मैं कोई भी काम कर लूंगी। अच्छा, तो रो मन्ने, तू एक काम कर ले फिर, तेरा भी काम चल जाएगा और मेरा भी कांडा लिकड़ जाएगा। वो कहा करै ना, एक पंथ दो काज, तो वा हो जाएगी। दोनों काम चालण लाग रहा, इसा काम कर ले। आजा भीतर, दूंगा तू। आजा, आजा, डरै मन्ने, आजा। चल भीतर नै चल। और सुन रे, तू के बार बार उन्हें लखा, अपने काम पे ध्यान दे। और कोई आओ तो उनका सेठ उरा सै कोन्या, दुकान पर, मिलना हो तो पाछा आ जाएगा। सामान दे तो उठ के दे दिए, ठीक सै। और भीतर में लेण दिए किसे ने। ना बेरा, भाभी लिसा आड़े है। आड़े कित? आड़े नहीं। और? मतलब किसी के घर ने है। आड़े किसके घर ने? एक वो हलवाई कोनी, फेमस सा हलवाई है, वो माणस लंबा सा। वो दाढ़ी आला के? हाँ, मूछ आला। हाँ। उनका है। वो जिसके अड्डे पे दुकान है? हाँ, हाँ, हाँ। उनके के करे है? उनका घरां बड़दी देखी थी। घरां के उसकी दुकान में? माँ, किसी बात करे है? घर और दुकान न्यारी न्यारी है के? उसकी दुकान में तो घर सै। अच्छा ही। वो तो दांत का लंगाड़ा है, जार कुत्ता। उसकी दुकान में के करे थी वा? मन्ने के बेरा, बड़दी देखी थी। देख्या, मेरी बुद्धि गलत हो ही नहीं सकती। मन्ने बेरा था अक या इसे कारनामे रचेगी। देख ले, आड़ा ना दाल गली, तो उड़े जाके गला ली, हैं? इसी लुगाई घरां राखण की हो के बेटी? ना माँ, सही कर दिया, काढ दी। और के, मैं तो बहुत पहले काढ दूं मैं, फिर के करूं? जब कति भीतरला भर लिया है ना लुगाइयां ने, ताने मार लिए हैं, जब जाके ना मेरा त अक्कल आई है। लुगाइयां ने किमे देख्या होगा माँ, जद ए मारे थे ताने। मन्ने भी इसा ए लागे है, किमे ना किमे तो देख्या ही है, ना तो कोई किसी के बारे में किमे कह सके है। अपने बारे में ना कहंदा। मेरे ती ना कही आज ताई कदे, बूढ़ी होगी मैं ढांड। रोज कॉलेज में जाऊं, मेरे ते कोई ना कहंदा। बेशरम लुगाई है, न्यू चाखती हांडे सै या, ठीक है, इसी की गति बहुत भुंडी। अरे बेरा है, एक ब्लेम और लगावे है। के? अक मेरे पेट में बालक सै, और यो तू दादी बनण आली है। मका ए बेबे, ये दो जोड़े हाथ, ना तो यो मेरे छोरे का बालक और ना हमने चाहिए, अपने ने लेकर डाक मार। के बेरा किसका ल्या री है? भाभी राम राम। राम राम। अमित। हाँ भाभी। वो काम था एक तेरे ते। बताओ। वो कोई मकान खाली मिल जाएगा के? मकान? हाँ, घणा बड्डा सा भी ना चाहिए और किराया भी थोड़ा सा ठीक ठाक सा ही हो। कितना किराया हो अंदाजा से? अंदाजा तो मन्ने ना बेरा, फिर भी नू है 4-5 हजार रुपये ते, 2-2.5 हजार, इसा कुछ मिल जा तो। भाभी, देखना पड़ेगा, मन्ने बात करनी पड़ेगी एक बार। बात कर लिए, तेरा तो काम सही हो, अर तेरी नजर में तो कोई ना कोई इसा मकान पा ए जागा, खाली होया ओड़े। फिर एकले रहोगे आप? हाँ, अकेली ही रहूंगी मैं। फिर तो आपने एक रूम बहुत है। हाँ, कोई बात कोनी, मैं एक कमरे में भी एडजस्ट कर लूंगी, पर नू तावला सा देख के न फिर मन्ने बताइए, थोड़ा सा सस्ता सा हो। देख भाभी, तू एकली रहोगी, मैं थोड़ा सा एक बार तसल्ली तै बढ़िया देखूंगा, जगह बढ़िया होनी चाहिए। नू कोनी किती भी दिवा दियो, फिर तो नू तो मैं तड़के ही दिवा दूंगा आपने, लेकिन नू है भाई, एकली रहोगी तो ठीक ठाक जगह तो होनी चाहिए। हाँ, बस थोड़ा सा माहौल इसा हो, हाँ, जो कोई किसे ने जानता पिछाणता ना हो, और बस अपने काम तै काम रखता हो। मन्ने घणी सी भीड़ सी की जरूरत कोनी, बस किते एक कमरा मिल जा, चाहे एक मकान मिल जा, उस में रह लूंगी मैं तो। ठीक सै भाभी, मैं करूँगा बात। ठीक सै, मन्ने बता देगा सांझ ताईं। हाँ, मैं शाम तक बता दूंगा आपने। ठीक सै तो। और बता। मैं नू कहूँ थी, घरां ना जाइए, यो बनिया का घर है ना, हाँ। उसके घरां बता आइए एक बार जाके ने के मकान मिल गया। ठीक सै भाभी। हे भगवान, बस रहने का ठिकाना और मिल जा। आज यो गेट में नुए दिखाया है, लोग देखण आ गए उरे तै, ना किसे ने बेरा पट्या। आज भीतर। ओ, रविंद्र। राम राम रिश्तेदार। राम राम, राम राम। ठीक सो? हाँ, ठीक ठाक। अच्छा, के बात, बूंद का राह भूल गए थम तो? के करां? थमने बेरा जो बात हो रही है, फिर रह भी के गया? जो बात हो रही है ना, उसका तमने बेरा है कोनी। हाँ, मन्ने बेरा है कोनी। हाँ। के कहण लाग रहे हो? जी, कौन है ये? यो निशा का देवर है, बोंत है। वो छोड़, जो बात सै ना, वा सुण। तेरी भाण ने है ना, बदनामी के पूरे पर्चे छाप दिए पूरे गाम में। के बात? क्या हो गया? इब के कर दिया उसने कलमुही ने? कित रह वा? बेरा है किमे? कित रह है मतलब? अपने सासरे होगी और कित होगी? सै तो सासरे, फेर आपके घरां ना है वा। तो? एक बुढंगड़ सै कोई जार आदमी, उसके घरां रह सै। हे भगवान। स्याणा, मैं कह्या करती ना थमने, अर सही करे, मैंने तो घर ते निकाल दी थी। और उसकी उम्र तो देख, 60 साल तै ऊपर का। ये छोरी ने उस गेली रंगरेलियां मनावै सै। मैं खुद अपणी आंख्यां देख्या है, और वो भी गेलड़े दरवाजे तै उसके घरां घुसै थी। मेरी बात सुणो जी, हम थारे इब्बे गेले चालांगा। बस स्याणी, झोळा तो करणा के सै? चाहे या बात सच्ची पागी ने, मैं छोरी की ओड़े घेटी तार दूंगा। देख। अर मैं भूल जाऊंगा अक वा मेरी भाण थी। मेरी बात सुण, मैं से तू घरां जाऊं कोनी, क्यों म्हारी भी इज्जत सै वा, म्हारे घर कुणबा में रहेगी तेरी, समझ गया ना? के इज्जत सै, जो सारा गाम में इज्जत उछाल दी उसने। तो के करां इब, बुरा जाम जा, बुरा आ जा, वो आएगी म्हारे। हमने नू कोनी बेरा था अक म्हारी नाड़ियां नू झुका देगी। के बताऊं तन्ने? जै इसतै बढ़िया तो किते गोली खा के मर जाए ने, तो सबर आ जाए। गोली खाणे के काम तो पूरा गाम के हो रहे सैं, तो पूरा गाम ने बेरा पाट रहा है। किमे कह दे कोई, तो उसके मुँह पड़े सैं, बोली, म्हारी मर्जी, हम आजाद सां, म्हारी मन मर्जी के मालिक सां। इसतै बढ़िया ना उसने जान तै मार दे, कम से कम या कलंक तो ना लागेगा अपने ऊपर। चल, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। क्या करेगी? नहाऊंगी भाई। हाँ, ठीक सै, एक डब्बा घल गया पाणी, इसे में नहा ले। हैं? है क्यों थी? एक डब्बा में क्यूकर नहाऊंगी? तो ये सै तू। किसी पाणी क्यों फालतू खराब करया तन्ने? ले, उरे गेर दूं। पागल है के भाई? अच्छा, बुआ कड़े गई, मन्ने काम था। बुआ, वो फोन आया था भाभी के भाई का। भाभी के भाई का? उनका क्या तेरा फोन आ गया, घटिया आदमियां का? सारे न्यूए पंचायत करके गए हैं उनका नरसिंहपुर का, वो दाढ़ी आला मूछ आला ना है। पंचायत करके गए हैं? हाँ, किमे लड़ाई लुड़ाई बेरा नी, हाथ पकड़ के भाजैं थे, किस तरह भाजैं थे। अच्छा, तेरे तै कौन बतावै था? देखे थे, बतावैगा कौन? फिर तू कोनी गई के? मेरा के काम? ऐसा के हो गया? लड़ाई मच रही थी। लड़ाई? गुस्सा में थे। चल ठीक सै, तो ले, मैं जाके आऊँ, के बात सै के नहीं। ठीक है भाई। ठीक सै। आँख लागी दिख। आ जाओ, आ जाओ। तेरे देखो, वो लगी खाट पे बैठी है, इसके पां दबाण लाग रही सै, कति खसम बना रखा है। निशा, के है यो? भाई, तू याड़ै? तो और कड़े जाऊं? कुआं में बड़ जाऊं? ना, मन्ने घर तै काढ दी, तो आड़े यार बना लिए। माँ, के बात? के बोलण लाग रही है तू? अरे वो भी बूढ़ड़ा आयो, बूढ़ड़ा बना सै। रविंद्र, के बोलण लाग रहा है? कैसे बोलूं भाभी? इसका तो मुंह बंद कर देगी, और किस किस का कर देगी, हैं? रे खप्पर भरणी, एक ने तो खागी थी, इब इनका नंबर बढ़ा ला दिया के? अरे उम्र का तो लिहाज कर ले, 60-70 साल का है यो बूढ़ा। भाई, इसी कोई बात ना, तुम के कहण लाग रहे हो? मेरे कुछ नहीं समझ में ना। क्या कलह मचा रखी है, हैं? यो कौन है? तू आड़ै है? और तू के सोचै? खाट पे कौन है? खाट पे देख, खाट पे भी दिखाई दूंगा। तू के सोचै है? तू आया, मन्ने देख्या कोनी? अरे ना ल्याया। हाँ, तेरी करतूत दिखाण खातर ल्याया हूँ। अच्छा, मेरी करतूत दिखाण खातर। अरे इन माटी के पुतले ल्याया तू, है? यो इसा किसका यार? अच्छा। भाभी, मुंह संभाल के बोल ले। हाँ, या के मुंह संभाल? छोटा होगा। यार, बस एक घंटा हो गया सुनने लग रहा मैं, कोई बात कोनी, कोई बात कोनी। जाण दे, जाण दे फिर ना, जो थारे दिमाग में गोबर भरया है ना, गंदी सोच भरी है, उसकी वजह से ये छोरी नू मरे सै। तेरी सोच भी गंदी, तेरे कारनामे भी गंदे हैं। और तू कान मारते लाग रहा है। मेरे कारनामे? हाँ। अरे तेरी दाल ना गली। तू के सोचता है? तेरी हरकत का मन्ने बेरा कोनी? और तेरे के देख। अरे मेरी सारा गांव देखण लाग रहा है। हाँ, जिबे तो रोड़ा सै। मेरी हरकत देख, मेरी हरकत। इसका क्यों मारा है तू? डट जा, आऊं हूँ अभी। इसने देखा है कौन है? दूसरा यार होगा इसका। दूसरा यार यो रहा। या है मेरी माँ, और या है मेरी बेटी, इसकी सेवा खातर राख रखी मन्ने या उरे। और तू के सोचे, तेरी बात का मन्ने बेरा कोनी? तन्ने के ऑफर करया? अब तेरा धणी मर गया, तू मन्ने अपना खसम बना, तन्ने खसम, तन्ने खसम बना ले, हैं? और तू रे, तू तो इसका भाई सै ने। अरे डूब के मर जा, जा किते नाली नूली में पानी पा जा, कुआं में मन्ने डूबिए, ना तो लोग पानी भरना छोड़ देंगे। और तू, तू तो इसकी सासू सै ना। अरे तन्ने इतनी भी दया नहीं आई, इसके पेट में तेरा खून, तेरा वंश दौड़न लाग रहा, और तन्ने घर तै काढ दिया। और ब्लेम लगाओ मेरे पे, अक सेठ जार है, कमीना आदमी है वो, हैं? के बेरा तेरा हो? मेरा हो। ये भी भाई बोलने लाग रहा। सच्ची कहो हम तो। सच्ची कहो, हैं? इस पर जार नहीं करी, तो मेरे कान्ही चढ़। सच्ची कहो। के बात हुई? अरे जी तो इसा करे है, अरे जी तो मार दी। क्या मार ला रहे इसके? इसका मारे क्या हो? हाँ, तेरी भाण गलत चाल है। तेरी आंखें दिखे तो नहीं? नहीं। यो बड़ा माणस झूठ बोल रहा है। झूठ बोल रहा है। तो इनके घर क्यों रहो फिर? तू हाँ, इसने, अरे, थारी मत थी। अरे, बात उसने बता दी अक इसकी बेटी सै। एक मिनट रुक जाओ। अरे, मेरा तो जी इसा, तेरे मर, तेरे मर, हैं? अरे, तू इसका भाई है, तन्ने के कारनामे करे थे? भाई, इसके क्यों मारण लाग रहा है? गलती तो म्हारी है ना, और म्हारी म्हारी के, सारे की है गलती तो। अपनी अपनी गलती क्यों ना मानते ही? माँ, चली जा आड़े तै। जिसके ऊपर तम इल्जाम लगाण लाग रहे हो ना, बाप है यो मेरा। इस इंसान ने उस टाइम मेरा साथ दिया है, जब तमने मेरे धक्के मारे। मन्ने नू कही, माँ, तू दादी बनण आली हो रही, थारा अंश है इस पेट में, पर तमने पाप बता के ने मेरे ऊपर लांछन लगा दिया। एक बार भी ना सोची, अर मैं कित जाती इस हालत में। अर मेरे भाई भाभी, मन्ने नू सोची थी, मेरी इस दुख की घड़ी में मेरे साथ देवेंगे, मन्ने समझेंगे, मेरे दुख ने समझेंगे। तू बस बेटा। शर्म आवे मन्ने इसे भाई भाभी कहती हाणा भी। देख लिया, ये हो संस्कार। फिर भाभी, मैं तो तन्ने पूछूं, फूफा धोरे पहुंची कुकर? या मैं बताऊं कुकर पहुंची? या तो मरण जाओ थी बावला। फिर जब या देखी, मेरी दुकान पर आ गई थी। ये बेटा, मन्ने नू बता, तेरे दुख के सै? ताऊ, के बताऊं तमने? गाम में जिक्रे चाले थे, सुनी तो होएगी। हाँ, सुनी थी बेटा मन्ने भी। अर मेरे ऊपर तो मेरी सासू ने इसे लांछन लगाए, मन्ने तो बताती हाणा भी शर्म आवे। इब तम नू बताओ, मैं इस हालत में कड़े जा? मेरा तो कोई भी ठिकाना ना है। तो बेटा, तेरे घर ने चली जा, तेरे गाम चली जा। गई थी ताऊ, पर उड़े भी मन्ने कोई जगह ना मिली। उड़े तो मेरे बाप की दुर्गति हो रही है। मन्ने तो शर्म आवे कि मन्ने उस घर में जन्म ले रख्या है। मन्ने भी उस माँ का जन्म लिया, जिस माँ ते मेरे भाई ने जन्म लिया था। ये भाई ने भी ना सोची तेरे बारे में, अक के हालत सै, के तेरे गैल बीत रही है, इतना डूब गया वो भी। चल कोई बात कोना बेटा, तू रो मन्ने, ठीक है? मत बेटा, उरे नू ले आया सूं, उठे दुकान पर साइड ढाल की बात ना हो। देख, मन्ने भी किमे वो कोने, तू मेरी बेटी के बराबर सै, ठीक है? मैं तन्ने बेटी ही मानू हूँ अपनी। मेरी माँ के लाग रहा लकवा, तू बस उसकी सेवा पानी कर दिए, तन्ने जो कहेगी ना, तेरा सारे काम करूंगा मैं। जितने पैसे लेगी उतने पैसे दूंगा, तन्ने घर चाहिए घर दूंगा रहने। बस ताऊ, मैं दादी की सेवा कर दूंगी और मन्ने कुछ ना चाहिए। तो मन्ने भी बेरा है बेटा, लुगाई जात पर जो सिवासण हो, उसके साथ या कहाणी बीत जाए, तो यो समाज सै ना, यो चूट चूट के खाण नै भाजै सै। यो समाज तो ताऊ खोखला हो लिया। दुकान पर आप तै बात करूं थी, जब आपने देखी कोना, दुनिया मन्ने किस नजरां तै देखे थी और उनकी आंख्यां में कितने सवाल खड़े हो रहे थे। और मेरी इतनी हिम्मत ना है कि मैं हर किसी के सवाल का जवाब दे सकूं। बस आप तै हाथ जोड़ के यही विनती करूं, मन्ने दो टाइम की रोटी और बस पहरण नै लत्ते ये मिल जा, अपने बालक का गुजारा मैं आप कर लूंगी। हे बेटा, जाणू मैं, जो लोग उठै देखण लाग रहे थे ना, उनके दिमाग में लुगाई के प्रति नहीं, आदमी के प्रति भी वो जहर भरया है जो लुगाई खातर भरया रहे उनके। और एक लुगाई का दर्द खाली एक लुगाई जाण सके है। इस मारी बेटा मन्ने तेरी मजबूरी देख के जिद्दे कही थी अक एक पंथ दो काज, तेरा भी काम चाल जाएगा और मेरा भी चाल जाएगा। मेरी बूढ़ी माँ नै संभालणिया इस गाम में कोई कोन्या। मन्ने छिक के रपिये देणे कर लिए, फिर किसे नै हाथ नहीं टेक्या। इब तन्ने हाँ भरी सै ना बेटा, तो तन्ने मैं मेरी बेटी बना के रखूंगा। जो मेरे पर फर्ज पुगेंगे, वो सारे फर्ज पुगाऊंगा। तू बस मेरी माँ की सेवा अच्छी दाम कर लिए, अक जणू वा तेरी माँ ए सै। ताऊ, तम चिंता ना करो, मैं कती अपनी माँ की ढाला सेवा करूंगी उनकी। बस बेटा, यह चाहूँ हूँ, मेरी माँ की बुढ़ापा में सेवा हो जाए। जब मैं दुकान छोड़ूं, सेवा करूं, तो घर कुकर चलेगा। ठीक, चल बाहर चल के मैं तन्ने किमे पैसे दे दूं, मन्ने बेरा है तू घर ते भी काढ राखी है। अपना एक तो घर देख लिए बढ़िया सा रहण खातर, और किमे सामान की जरूरत हो तो मन्ने बता दिया करिए जांदे आए। ठीक, चल, मैं तन्ने पैसे दे दूं बाहर ते। जिद मैं इसने मेरे घर में लेकर आया था, अक माँ बेटी चल, मेरी माँ की सेवा कर दिए। अरे, जो ये समाज के ठेकेदार बणे हांडै, ये भेड़िए, इन तै तू बच जाएगी। उस दिन मन्ने मेरी बेटी बनाई थी यार, और लोग इल्जाम लगावैं, इस वर्गी महारथी। रविंद्र, तू इस आदमी नै जार बतावै। अरे जार तो तू खुद सै। तेरी सगी भाभी थी मैं, तन्ने के कही, मेरी महबूबा बन जा। एक बार भी शर्म ना आई। अरे इसके ऊपर के बीत रही है? अरे इब भी तू यो तमाशा दिखाण खातर ले आया था ना इन्ने, कि अगर तेरे खातर हाँ ना होई तो मन्ने इस घर में जगह क्यूकर मिल रही है, मैं क्यूकर रह रही हूँ? बदनाम या खुद कोन्या होई, बदनाम थारे वर्गी जो गंदी सोच ले रहे हैं ना, वो भाण बेटियां ने बदनाम करे। अरे बुआ, थू है मन्ने तेरे पे, तन्ने इस बात का बेरा था अक वो भाभी इस गाम में रहवै है। अर तन्ने एक बार भी पूछण कोनी आई इसतै, अक तू ठीक सै, कोनी सै, हैं? अरे तू अर तन्ने माननी भी किसकी? इसके भाई की, क्योंकि यो खुद गलत सै एक। अरे तू तो खुद लुगाई है, लुगाई का दर्द जाणे के हो, और खास करके उस टाइम पे जिस टाइम या अवस्था हो लुगाई की, और तन्ने या गला लगाण की मारी गाल में धक्के मार दिए। जा बेटा, ये समाज के राक्षस है ना, उनका हवाला कर दी। अक जा, जो कितने नोच नोच के खा जा। कोई समाज में, यो खाली एक खोखला समाज है जो अपने दिमाग में गंद भरे बैठे है। हाँ, या विधवा हो रही सै तो फ्री का माल है, मन मां वो है। छी। अरे एक बात और सुन ले माँ, लांछन बतावै थी, पाप बतावै थी ना इसने, आप पाल लूंगी। मन्ने किसे की जरूरत ना है, ना देना मन्ने इसका बाप का नाम। इसकी बाप भी मैं हूँ, इसका माँ भी मैं हूँ। मन्ने किसे की जरूरत ना है। अरे बावली, तन्ने तो तेरा बेटा भी कोसता होगा, वो भी मरया मराया। पर मन्ने किस माँ के पेट ते जन्म लिया था, शुक्र है वो पहले मर लिया, ना तो आज तन्ने ऐसी दुत्कारा, ना तो तू जीण जोगी रहवा, ना मरण जोगी। अरे माँ, ना मन्ने किसे की जरूरत, मन्नै ना देणा इसतै बाप का नाम। इसकी माँ भी मैं, इसका बाप भी मैं। चले जाओ याड़े तै, पाप है ना यो। इस पाप नै मैं खुद जन्म देके खुद पाल ल्यूंगी, किसे की जरूरत ना है। लांछन लगाण खातर तो समाज आगे आ जा, पर किसे की मदद करण खातर और उसका हालचाल पूछण खातर कोई भी ना आवै, उसके अपणे भी ना आवै, वे अपणे भी उस समाज में शामिल हो जाए। जा, लिकड़ जा आड़े तै। अर मेरी बात सुण, म्हारै देहळी नै चढ़ ना जाइए, बता दिए तेरे तै, ना तेरी टांगां नै काट लेंगे। जा। उसको तो माफ कर दे। बताऊं तेरे तै। बस बेटा, तू चुप हो जा। तेरा के कसूर है इसमें बावली? ये समाज इसा है यो। अगर तू अच्छे काम करा तो ऊपर बोला, और आज बोलने लाग रहा। ये समाज कदे किसे का नहीं होया। खाली बस इननै तो ढकोसले चाहिए, बात चाहिए कि हाँ, इनके घर में या बात चल रही सै, तो यो हो रहा होगा। आज इस जमाने में कोई खुद के दुख तै दुखी कोन्या, दूसरे के सुख तै दुखी है। अक यो सुख तै रोटी क्यों खा रहा है, क्यों सुख तै कमा रहा है? तू चिंता मत लिया कर, यो तेरा ए घर सै, आराम तै रह।